किं सु याव जरा साधु, किं सु साधु पतिट्ठिता, किं सु नरानं रतनं, किं सु चोरेहि न दुर्हन्ति। परिसमन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। खला जीवनय् जंक्व यायेगु, छम्ह मचा जन्म जुइकथं जन्मंलिउ मृत्यु पर्यन्त थीथी कथंयागु संस्कारगत विधि व व्यवहारय् झीपिं ततःमतः क्यनाः न्ह्यायेमाःपिं, न्ह्यानाच्वनापिं। चाहे व संस्कारगत विधि व्यवहारयात झीसं गुगु छगू कथं जीवनय् परिवर्धन, परिवर्तन वा सांस्कृतिक रूपं, धार्मिक रूपं, मानसिक रूपं अन सकारात्मक ऊर्जा प्राप्तिया निंतिं गुगु ज्याखँ गथे झीसं सगं सगुन प्राप्त यायेगु अवस्थाय् तक नं झीत मानसिक रूपं अनुबल प्राप्त जुइगु व महसुस व अनुभूति जुइगु खः। थुकथंयागु थ्व ज्याझ्वः अझ परित्राण, महापरित्राण पाठ थें ज्याःगु बुद्ध वचन, सत्य वचन पाठ याकाः पाठ न्यनाः गुगु आशीर्वाद कायेगु भिंगु झीसं मनसाय् तइच्वना। थ्व छगू च्वछाये बहःगु ज्याखँय् झीपिं मुनाच्वना। भिंगु व ज्याखँ, भिंगु सुवाः प्राप्त जुइगु व ज्याखँ गुकैत झीसं पुण्य धर्म सञ्चय यायेगु धकाः धइच्वनी। पुण्यरूपी साबन थानाः व साबन थायेगु, वसःयात साबन ही थें साबन थायेगु मखु, झीगु चित्तयात साबन थायेगु, मनयात यचुपिचु यानाः मनय् आध्यात्मिक सुख शान्तियागु वृद्धि, अभिवृद्धि, समृद्धि प्राप्त यायेगु, मनयात यचुपिचु यायेगु, मन बल्लाकेगु, मनयात ढाढस प्राप्त यानाः छगू will power धकाः धाइ, इच्छा शक्तियात प्राप्त यानाः वनेगु कथंयागु ज्याखँ विशेष पर्व पर्वबलय् नं झीसं याना वइच्वनापिं खः। खला परित्राण ई ब्यः अनुसारं न्यनेकने याना वइच्वनापिं खः। गुगु परित्राण धायेसा दकिं छचाःखेरं वइगु भय, अन्तराय, विघ्न, बाधा, पंगः, कचिंगः, चाहे व मनुष्य भय, अमनुष्य भय जु, इपिं सकतां तना वनेमा, चिला वनेमा धइगु व मनसुवा सहित सत्य वचनयात कःघानाः गुगु भगवान बुद्धयागु श्रीमुखं पिज्वःगु उपिं धर्मयात लयबद्ध कथं वा उकियात छन्दबद्ध कथं गुगु सूत्रपाठ यायेगु प्रचलन खः। थुकियात हे झीसं परित्राण धकाः भाःपिया वइच्वना। अले थ्व हे परित्राण यानि कि न्हाचः सुरुवातय् हे थन उच्चारण याना कथं परिसमन्ततो ताय रक्खतीति परित्तम्। जीवनय् न्ह्याबलें सुख हे सुख जक धकाः व्याप्त जुयाच्वनी मखु। जीवन धकाः धइगु मेगु अर्थं झीसं स्वयेगु खःसा व जीवन जीवन्त कथं न्ह्यानाच्वनीबलय् अन अनेकौं उतार चढाव, उकाली वराली कथं न्ह्यानाच्वनेगु व अवस्था दइ। अय्‌जुइबलय् थ्व झीसं कःघानाच्वनागु जीवन, अले जीवन व जगत लिसे स्वापू दुगु गुलि नं झीसं भोगय् यानाच्वनागु व विधि व व्यवहारत दु, थुकियात झीसं क्वथीक क्वथीक गम्भीर जुयाः झीसं विचार विमर्श यायेगु खःसा अष्टलोक धर्म अन्तर्गत थ्व जीवन न्ह्यानाच्वनी। आः वा वइथें वा वइथें हानं ठ्याक्क सर्गः आकाश वःसा हानं भचा तुइसे द्यः तुया वं थें झीत महसुस जुइ। ससिवा वः थें वइच्वं थें नं महसुस जुइ। हानं झीसं व मोबाइल वा चाहिँ नि थौंकन्हय् गु एप्स फोरकास्टयात ठ्याक्क लुमंकूसा झ्वार्र झ्वार्र वा वइ ला धकाः मतिइ वइ। तर जीवन नं वा वः व फय् वः कथं हे न्ह्यानाच्वनी। आः न्हिलासु झीके पिज्वइच्वन। लय्‌लय्‌तातां झीपिं थुगु धर्म सभाय् सकलें सकलें झीपिं सहभागी जुयाच्वना। तर लय्‌तासु कथंयागु जीवन जक जीवन्त कथं न्ह्याइ मखु। गन सुख दु, अन दुःख नं दु। गन झीसं व प्राप्त यायेगु, थ्व प्राप्त यायेगु धकाः लाभयागु खँ ल्हाइ, गन लाभ दु, अन अलाभ नं दु। गन झीत सुनानं प्रशंसा याइबलय् व प्रशंसित व्यक्ति न्हाय् थपाय् यानाः फ्याफः न्हाय् नं न्हाय् ग्वाराचिंक, न्हाय् च्वांसे च्वंक च्वनेगु व अवस्था नं दइच्वनी। तर गुबलय् निन्दा उपहास जुइ, व झीत न्यने याइ मखु, न्हाय्‌पं हे क्वाच्चुसे च्वनी, न्हाय् च्वांसे च्वं नं फ्याफः जुइ। थुकथंयागु अवस्था गुकैत झीसं अष्टलोक धर्म कथं न्यनेकने यानाच्वनागु जूसा गन यश दइ, अन अपयश नं दइ, अयश नं जुइ। धायेबलय् थ्व फुक्कं हे व ट्याबू कथंयागु न्ह्यानाच्वनीगु जीवन नं जीवन हे खः। झीसं स्वयेबलय् न्ह्याबलें त्याइ धकाः च्वनी। गोल याइपिनि न्ह्याबलें गोल स्कोररं गोल हे याइ धकाः मनय् तइ। तर न्ह्याक्व हे नांजाःम्ह, दां दुम्ह, इज्जत प्रतिष्ठा दुपिं व गोल गनरत गुपिं थौंकन्हय् आः झीसं वर्ल्ड कपयागु थ्व छगू माहौलय् व लियोनल मेसी धकाः धाःसां नं वया नां दु, दां दु, इज्जत प्रतिष्ठा दु। वं गज्याःगज्याःगु बलयात पास मिले यानाः एसिस्ट याइ। वं ग्वाहालि यानाः मेपिसं गोल याइ। न्याइत छले याये थें तुं छले यानाः गुबलें थःम्हं नं गोल थ्वाइ। तर गुबलें गुबलें छम्ह याकःचा व गोलकिपर दना जक झ्वात्यां दनाच्वंथाय् व पेनाल्टी किक थ्वायेबलय् आउट थ्वाय्। डेभिड बेकहम थेंज्याःपिं, एम्बाप्पे थेंज्याःपिं, अज्याःपिं खेलाडीतय्‌सं नं छु याइ? व बलयात पपुइक थ्वानाछ्वयेगु धाइ नि। निगू निगू स्वंगू स्वंगू व गु चाहिँ नि झीसं गोल पोस्ट तःसां नं उके गोल मजुइगु कथं च्वय् च्वय् थ्यंक थ्वानाछ्वय्। धायेबलय् निर्धक्क नकसां न्ह्यायेगु व अवस्था इमित नं मरु। झीसं स्वयेबलय्, ओ फलाना ढिस्का धकाः धाइ। व फलाना ढिस्का धायेवं तुं साया घाः क्वखं मस्यू कथंयागु जीवन झी सकस्यां न्ह्याकाच्वनागु व अवस्था दइ। अय्‌जुयाः ट्याबू जुयाच्वनी। झीपिं स्वइपिनि रहर यानाः, अन अमेरिकाय् गोल जुइबलय् झी नं क्वथाय् क्वथाय् गोल जुइ, मोबाइल मोबाइलय् गोल जुइ, 3, 4, 5 सेकेन्ड जक पाइगु खः। तर व गोल धकाः हाःसां नं महासां नं अझ थौंकन्हय् ला गुलिं होम यानाच्वनी का, फलानाम्ह त्यायेमाः धकाः। गुलिस्यां अन खाचित बाकाच्वनी, गुलिस्यां खिचाइत, गुलिस्यां भौचित, अझ छगू जमानाय् ला अक्टोपसयात न्ह्यःने तयाः सुरु जूगु खः नि। उकथं उकथंयागु नं छगू प्रोजेक्सन, मला, प्रेडिक्ट यायेगु धकाः धाइ। थौंकन्हय् झीसं व घोषणा यानाच्वनेगु, न्ह्यवः हे भविष्यवाणी यानाच्वनीपिं व माता पिता धाःपिं नं दु नि। का वपिं थथे त्याइ मखुसा जिं थथे याइ ला छुं हे मखु। आखिर जिं धयां छिं धयां झीसं कामना हे जक याये वं तुं अन गोल जुइ ला कि मजुइ सुनां धायेगु? व ला धाये फुगु अवस्था दइ मखु। व 1 सेकेन्ड, 2 सेकेन्ड, व गु चाहिँ नि भतिचा जक टाइमिङयागु ख्यालय् नं समग्र व गेम, 90 मिनेटयागु गेम हाकनं 30 मिनेट एड जुइ फु। उकियात हाकनं पेनाल्टी वने फु, न्ह्याक्व हे मयू धाःपिं नं पेनाल्टी सुट आउटय् आउट जुइ फु। सुनां धायेगु? धाये फइ मखु। व गेम थें तुं वास्तवय् झीगु जीवन चक्र, झीगु जीवनया स्वरूप उकथं न्ह्यानाच्वंगु व अवस्था दइ, निर्धक्क जुयाः न्ह्यायेगु व अवस्था मरु। थ्व स्वाभाविक प्रक्रिया खः। गथे छगू गेम स्वइम्हय्‌सिनं त्याःबुयात विन विन कथं त्याये नं फु, बुइ नं फु। त्याःयात सहर्ष स्वीकार यायेगु खः। बूसां नं थ्व नं छगू स्वाभाविक खः धकाः उकथं व मनस्थिति, व मेन्टालिटी तयाः स्वये फत धयागु खःसा उकिं झीत नकारात्मक रूपं असर लाइ मखु। मखुला दइगु खःसा व ख्वाः पाउँकाः चिनोमखा थें जुइकाच्वंपिं अज्याःपिं नं स्वये दइतिनि, स्वये खनाच्वंपिं खः झीसं। धायेबलय् थ्व समग्र जीवनय् नं थथ्याः व क्वथ्याः, उकालि व वरालि कथं न्ह्यानाच्वनी, तर झीसं थुइके माःगु जीवन सोचे जस्तो हुन्न कथं न्ह्यानाच्वनी। तर मनय् धाःसा झीसं थ्व याये, व याये, थ्व जुइ, व जुइ, छु छु जुइ, छु छु जुइ, थीथी कथंयागु कामनां झीत मनू 80 किलो दु, 70 किलो दुसा झीत व 100 किलो स्वयाः नं अप्वःगु इच्छा आकांक्षां झीत क्वत्यलाच्वंगु दइ। बस थुकथंयागु स्वाभाविक प्रक्रियात झीसं चाय्‌का, थुइका, सीका न्ह्याये फुगु व अवस्थां नं जीवनय् छगू सकारात्मक ऊर्जा प्राप्त जुइगु खःसा, अले थ्व हे जीवन जीवन्त कथं न्ह्यानाच्वनीबलय् उकालि व वरालि कथं छम्ह मचा बिस्तारं तःधिकः जुइ। तःधिकः जूम्ह व मचायात नं झीसं सांस्कृतिक रूपं विधि व्यवहार कथं लाल मोहर तये थें तुं अन झीसं थीथी कथंयागु व धर्मरूपी विधि व्यवहार याना वनाच्वनागु दइ, कर्मरूपी विधि व्यवहार याना वनाच्वनागु दइ, सामाजिक रूपं झीपिं विधि व्यवहार याना वनाच्वनागु दइ। चाहे व संस्कारगत संस्कार विधि व्यवहार कथं झीसं स्वयेगु खःसां नं छम्ह मचा बुइ न्ह्यः हे, हला। व गुम्ह मचा मांया गर्भय् थ्यनीगु व अवस्थाय् तक नं झीसं थीथी कथं विधि व्यवहार यानाच्वनागु दइ। नाप नाप जूसा झीसं लुमं आः ल्याय्म्ह ल्यासेतय्‌सं व मथू, थुइ मखु जुइगु 1 बजे नकः वनेगु कल्चरंनिसें सुरु जुइ। तर आः 1 बजे नकेगु धाल धाःसा मथुइ फु। असार 15 जुल कि 1 बजे नयेगु धाल धाःसा ला लुमंनि जुइ। तर व 1 बजे नकेगु कल्चर थौंकन्हय् बेबी शावर धकाः गुगु झीसं फेसबुकयागु वाल वालय् खनाच्वनेगु दु। आखिर थुकथं न्ह्यायेबलय् नं न्ह्याकेबलय् नं आखिर व छगू भिं च्वनेगु आशीर्वचन देछायेगु कथं हे अन थवंथवय् छगू आत्मीयतापूर्ण विधि व्यवहारयात झीसं न्ह्याकेगु कथं हे झीपिं न्ह्याइपिं खः। गुम्ह व बूम्ह व मचा, गुम्हसित न्यालां जा नकेगु ला, न्हय्‌लां जा नकेगु ला, सुया न्हापां याकनं वा बुया वइगु खः, व अनुसारं वा चाहिँ थीथी कथं झीसं जा नकेगु धकाः मचाया नं जंक्वः। व मचा जंक्वःनिसें सुरु जुइपिं तःधिकः जुयाः गु थ्व स्वंगू उमेर धकाः धाइ, वा चाहिँ बाज्यः वनाः अझ वृद्ध अवस्थाय् थ्यंपिं नं अन नं जंक्वः यायेगु व अवस्थाय् झीपिं थ्यनी। अय्‌जुयाः झीसं धाइ, मनूतय् निक्वः जंक्वः यायेगु धकाः धाइ नि। धायेबलय् मचाबलय् नं जंक्वः, यानि कि अन्नप्रासन्न धकाः झीसं जा नकेगु धकाः धाइम्ह व मचा। अले जा नये सल, बिस्तार बिस्तारं ल्ह्यये सल, तःधिकः जुल, बुसं खाकेगु धकाः धाइ। मिसा मस्तय् जूसा झीसं ई यायेगु धाइ, बारा तयेगु धाइ, गुलिस्यां छेवर यायेगु धकाः, सँ खाकेगु धकाः, व्रतबन्ध यायेगु धकाः, वा ऋषिनी यायेगु प्रव्रजित कथं वा तात्कालिक गु चाहिँ अस्थायी रूपं प्रव्रजित दीक्षा बीगु, बरय् छुइगु आदि इत्यादि कथं न्ह्याइगु जीवन गुबलय् अले भचा उमेरय् थ्यन, झीपिं वयस्क जीवनय् थ्यन, उबलय् हाकनं इहिपाः यायेगु धकाः धाइ। इहिपाः नं ल्यू हाकनं तःधंगु सांस्कृतिक रूपं, धार्मिक रूपं झीसं यायेगु ज्याखँ मनू छम्ह थ्व ला दत, व ला दत यां जन्मनिं भिं बुदिं हं हं गुबलय् झीपिं 77, 7 7 घडी व पलाःया ल्याखय् थ्यनी, यानि कि कम से कम नं 28,322 दिन तक थ्यन ला। अले छगू झीगु परिकल्पना, छगू झीगु धारणा अन जंक्वः, भिं जंक्वः, गुकैत झीसं रथारोहण, भीम रथारोहण धकाः नं धायेगु याइ, गुबलय् कि 7 7 घडी पलाः, 77 7 7 घडी व पलाःयात झीसं ल्याः खाइ। वयां ल्यू हाकनं भीम रथारोहण जक मखु, अन 80 10 10 या ल्याः, गनं 88 8 8 या ल्याः, गनं 79 9 9 या ल्याः, अले हाकनं 100 10 10 या ल्याः कथं नं जंक्वः छक्वःगु, निक्वःगु, न्याक्वः जंक्वः तक स्वः वनीबलय् अझ सुनां प्यक्वः जंक्वः झीसं भोगे याये फु व अवस्था दइ। अझ गुलि गुलिस्यां झ्यालं थाहां वनेगु वा झ्यालं क्वकायेगु अज्याःगु कथंया कल्चर आः नं झीसं खनाच्वनागु दु। छम्ह मनूयात त्यपय् दुने तयाः व त्यप तछ्यानाः पिकायेगु कथं उकथंयागु व कल्चर, चाहे व भीमपू, मोतीमां, हला, चाय् उकियात झीसं व पुनांचा माकःसिं, आः ला थन केशरमान रूपकेशरी उपासिकापिं ला ग्व माकःसिं नं मखं, हला, पुनांचा नं मखं, तर पुलांगु व कल्चरल व गु आस्पेक्ट धकाः धाइ, उकथं याःपिं नं ला यानाच्वंगु दु नि। न्हापा न्हापा झी त्वाःबालय् जूसा थः गु वा मचाखाचा म्ह्याय् मस्त सुनां सुनां व खः दय्काः घ्वार्र साला यंकी। आः बिहारय् नं कि सालेगु दय्के माल, मखु ला? आः ब्याङ्क्वेटय् ला थौंकन्हय् पार्टी प्यालेसय् ला व सालीपिं नं व नं यानाच्वंगु दु। तर न्ह्यागु हे थजु आखिर थ्व फुक्कं छगू संस्कृति खः। सांस्कृतिक रूपं न्ह्यानाच्वनेगु व धाः धकाः धइगु मनूतय् समाजं छुगु कथं उकियात न्ह्याकल व हाकनं छगू परिवर्तित रूपं समाजं उकियात एडप्ट याःकथं, उकियात स्वीकार याःकथं झीपिं न्ह्याइ। गथे न्हापा न्हापा झीसं ततःजिगु व ज्याखँ त्वाःबालय् हे यानाच्वनापिं, व भ्वय् सुकू हे न्यायेकाच्वनापिं, तर आः त्वाःबाः स्वयाः नं आः थौंकन्हय् ला ब्याङ्क्वेट गु छगू पार्टी प्यालेसयागु अवधारणा विकास जुइ धुंकाः नसा त्वसांनिसें कयाः नकेगु त्वंकेगु व ढंग फुक्क फुक्क हिला वन। तर व पहःचः हिला वंसां नं आखिर नके त्वंके याइपिं व त्याग भावना तयाः व धर्म कर्म यायेगु कथं, पुण्य धर्म सञ्चय यायेगु कथं हे थ्व फुक्क ज्याखँ जुयाच्वंगु खः। समय पाइ, परिस्थिति पाइ, अवस्था पाइ, व विधि पाइ, तर झीगु अन्तर्य व गुगु मनंनिसें झीसं यायेगु गुगु उद्देश्य लक्ष्य खः, आखिर मानसिक रूपं सुख व शान्ति प्राप्त यायेत खः। मानसिक रूपं झीत ऊर्जा प्राप्त यायेत खः। मनय् छगू सकारात्मक गुगु चाहिँ पोजिटिभ भाइब्स धकाः धाइ थौंकन्हय्, व ऊर्जा प्राप्तया निंतिं हे थुकथंगु ज्याखँ झीसं यायेगु खःसा, परित्राण पाठ जन्म दीबलय् वा छम्ह मचाया जाँच ब्यूवनीम्हय्सिया उइगु मन बल्लायेमा धकाः जू, चाहे तापाक्क गनं पिहां वनीम्हसित उइत शुभ कामना देछाये कथं, शुभयात्रा कथं धौ सगं, खेँ सगं बी थें तुं पिहां वनीम्हय्सित जवंखवं जाःगु घः, व अझ गुलिस्यां ला केरामाय् तयाः नं, हला। अज्याःगु अज्याःगु कथं आखिर थ्व फुक्क यायेगु छगू सांस्कृतिक रूपं, धार्मिक रूपं झीसं याना वइच्वना कथं हे छगू मनयात अझ नं झीसं क्वातुकाः छगू पुण्य रूपी व साबन थानाः यचुपिचु यानाः झीपिं मनयात क्वातुकेया निंतिं, बल्लाकेया निंतिं नं थुकथंगु ज्याखं झीत तःधंगु ऊर्जा प्राप्त जुयाच्वनेगु खःसा, थ्व परित्राण, महापरित्राण, परित्राण जक धायेबलय् 11 सूत्र चलनचल्ती पाठ याना वइच्वनापिं, न्यनेकने याना वइच्वनापिं झीपिं, तर महापरित्राण पाठ धाइगु व अवस्थाय् व 11 सूत्र लगायत सामूहिक पाठ लिसे लिसें तुं, अले हाकनं निम्ह निम्ह अन्तय् न्हय्गूगु युगल पाठ जुइबलय् प्यम्ह च्वनाः गुगु 29 पु, 29 वटा व सूत्रत गुलिं पतिहाकःगु, चिहाकःगु, गुलिं मध्यमगु, गुलिं ताहाकःगु, गथे धर्मचक्र प्रवर्तन सूत्र, व थें तुं सच्चविभंग सूत्र, लिसे लिसें तुं आटानातीय क व ख परित्राणगु पाठत दु। व तताहाकःगु सूत्र दुसा पतिहाकःगु, चिचिहाकःगु सूत्र नं थन पाठ जुइ। थुकथं थ्व महापरित्राण पाठ वास्तवय् थ्व गुलि नं सम्भाव्य भय दु, विघ्न बाधा उपद्रव दु, शोक अनिष्टता दइच्वनीगु खः। थुकिं झीत मुक्त यानाः अलग्ग जुयाः मानसिक रूपं अनुबल प्राप्त यानाः छगू आशिष प्राप्त याये निंतिं, शुभकामना प्राप्त याये निंतिं, सुवाः प्राप्त याये निंतिं व मंगल कामना सहित थुकथं छगू कथं शुभ आशीर्वाद प्राप्त याये निंतिं महापरित्राण पाठ यायेगु प्रचलन नं आःतकं न्ह्यानाच्वंगु खःसा, आखिर थुगु महापरित्राण पाठया दुने चाहे व 11 सूत्र पाठ जुइबलय् आह्वान सूत्र कथं सुरु जुइगु जू, अले न्हाचः धइथें तुं स्यल्लागु, दुकुलागु, ततःहाकःगु सूत्रत जू, थ्व फुक्क सूत्र पाठ जुइ। गुगु बुद्ध संवत् 900 निसें थौं 2570 धकाः झीसं बुद्ध संवत् हनाच्वना। उयां न्ह्यःयात गु चाहिँ बुद्ध संवत् 900 निसें हे श्रीलंकाय् थ्व परित्राण पाठ यायेगु संस्कृति न्ह्याये धुंकूगु ऐतिहासिक रूपं झीसं अध्ययन यायेगु दुसा नेपाःगालय् थुगु परित्राण, महापरित्राणयागु आरम्भ, शुभारम्भयात स्वयेगु खःसा थेरवाद बुद्ध धर्म पुनर्जागरणं ल्यू। अझ झीसं विक्रम संवत् 1998 सालया गुगु कतिं पुन्हि, कार्तिक पुन्हि धकाः झीसं धाइ, स्वयम्भू पर्वत स्थानय् दक्व हे न्हापां महापरित्राण पाठ जूगु घटनाक्रमयात लुमंकेगु खःसा झीथाय् नं थ्व परित्राण पाठ लिसे लिसें महापरित्राण पाठयागु गुगु सदिच्छा, गुगु श्रद्धा आस्थापूर्वक थ्व पाठ यायेगु चलन प्रचलनयात झीसं न्ह्याका वइच्वनागु दु। अले व प्रत्येक महापरित्राण पाठ न्यनेकने यायेगु व अवस्थाय् झीसं लुमंके माःगु छु लय् धइगु इलय् कि महापरित्राण पाठ न्यनेकने यायेबलय् नं अन छुं नं छुं अंगं पूवनेमाःगु व उल्लेख यानातःगु दु। गथे कि महापरित्राण पाठ याइपिसं नं पाठ यायेबलय् शुद्ध रूपं उच्चारण यानाः पाठ याये फुगु अवस्था दयेमाः। अझ अर्थ सहित अर्थ छ्यानाः पाठ याये फुगु व छगू कथं अन समाधिस्थ कथं वा चाहिँ चित्त एकाग्रता सहित व पाठ जुइमाः। अझ पाठ जुइबलय् छुं नं कथंयागु लाभ हानि संशयगु व आशा यानाः पाठ याये मज्यू धकाः नं उल्लेख यानातःगु दु। थ्व दइ, व दइ, उलि दइ, थुलि दइ कथंयागु व आशायुक्त कथं व गुगु लाभ हानि संशय प्राप्त जुइगु कथं उकथं पाठ यायेबलय् व अंगं पूवनी मखु। पाठ याइपिनिगु पाखें जक अंगं पूवनेमाः धइगु मरु। पाठ न्यनीपिं, पाठ श्रवण याइपिं दातापिनिगु पाखें नं अंगं पूवनेमाःगु व उल्लेख यानातःगु दु। गथे पञ्चमहापापं मुक्त व अवस्था, मिथ्या दृष्टियुक्त मखु, सम्यक दृष्टि कथं न्ह्यायेमाःगु, अले व गुगु पाठ न्यनेगु खः, व न्यनेगु पाठप्रति अन श्रद्धा, आस्था व्याप्त जुइमाः, अन विश्वासपूर्वक व पाठ न्यनेगु व लकसयात झीसं कःघाये माःगु जुयाच्वन। थुकथं फलिफाप सिद्ध जुइया निंतिं अंगं पूवने माःगु उल्लेख यानातःगु नं झीसं थन लुमंके बहः जूसा, आखिर थन गुलि नं परित्राण, महापरित्राण पाठ थन जुइगु खः। उपिं फुक्क पाठ पालि भाषां हे जुइ। गुकैत गुलि गुलिसिनं मागधी भाय् धकाः नं धाइ, तर थ्व पालि भाय्, चाहे मागधी भाय् धा, गुगु भाय्‌यात झीसं संस्कृत भाय् नाप लिक्क ज्वजलाःगु कथं, लिक्क उकैत अर्थ छ्यायेगु कथं, अःपुक अर्थ छ्यायेगु कथं नं थुकैत कयातःगु दुसा, गुगु परित्राण पाठ न्यनेकने यायेगु इलय् गुलि गुलिसिनं मथूगु कथं व पाठ जुइगु जुयाः थ्व तन्त्र मन्त्र पाठ यायेगु, उच्चारण यायेगु खः ला धकाः उकथं नं भाःपीपिं, उकथंयागु व मनय् तइपिं नं दु। वास्तवय् थ्व तुनामुना कथं, मन्त्र साधन यायेगु कथं थ्व परित्राण पाठ यायेगु मखु। अय्‌जुयाः थुगु परित्राण, महापरित्राण पाठ वास्तवय् थुकैत झीसं अर्थ छ्याना वनेगु व अवस्था। गुगु थन न्हापां सामूहिक रूपं भन्तेपिसं 11 सूत्र पाठ याना बिज्याइ। वयां लिपा थन त्रिरत्न गुणानुस्मरण, व थें तुं गुपिं प्रत्येक बुद्ध बोधिसत्त्वपिन्त तकं लुमंका लुमंका आखिर धर्मचक्र प्रवर्तन सूत्र लिसे लिसें तुं उकैत अझ सविस्तारपूर्वकं कनातःगु सच्च विभंग सूत्र, वयां ल्यू झीत गुगु डर, त्रास, भय दइच्वनीगु खः। अले व डर, त्रास, भय धकाः धइगु नं मनुष्य भय जक मखु, अमनुष्य भयं झीपिं सन्त्रस्त जुयाः त्राहिमां जुयाच्वनीपिं थ्व विषयत कयाः थन आटानातीय क व आटानातीय ख सूत्र पाठ यायेगु नं दु। आखिर उपिं आटानातीय सूत्र अन्तर्गत नं झीसं अन संक्षिप्तं गु आटानातिपात सूत्रय् वइच्वंगु कथं धायेगु खःसा, सब्बरोगा विनिमुत्तो, सब्बसन्तापवज्जिनो, सब्बवेरमतिक्कन्तो, निब्बुतो च तुवं भवं धकाः उल्लेख यानातःगु दु। वास्तवय् थन नं आशीर्वचन कथं वइच्वंगु दु। थन गाथां झीत कनाच्वंगु व अर्थयात लुमंकेगु खःसा कि रोगं मुक्त जुइ चाहे जुयाच्वनापिं झी सकलें खः। झीसं चाहे व गन नं द्यःथाय् वनेबलय्, चाहे न्ह्यागु हे कथंयागु धर्म अनुष्ठान ज्याखँ यायेबलय् रोग जुइमा, रोग जुइमा धकाः सुनां कामना याइ? सुनानं याइ मखु। चाहे झीसं रोग जुइमा धकाः जक मखु, शोक जुइमा धकाः नं कामना याइ मखु। जि तंकालि जुइ दयेमा धकाः सुनां कामना याइ? तर कामना मयाःसां तंकालि मखुपिं, तं मदुपिं ग्वम्ह दु झीपिं? रोग मजुइमा धकाः कामना यानाच्वनापिं खयाः नं रोगं मुक्तपिं झीपिं ग्वम्ह दु? तर थन गाथां छु धयाच्वन? रोगं, सब्बरोगा विनिमुत्तो, फतलें झीपिं रोगं मुक्त जुइगु उपाय कौशल यायेगु खः। गुबलें गुबलें झीसं धयाच्वनी कि रोग लाग्नु भन्दा रोगको बाटो छेक्नु जाति धाइ नि। Prevention is better than cure धकाः धाइ। तर रोगयात झीसं हटे याये निंतिं प्रयास त झीसं याइ। 1.25 लाख मत च्याकेगु ला गुलि च्याकेगु खः। तर अथे याःसां तबि नं व रोग मदयेमा, मदय्केगु उपाय कनीपिं व डाक्टर हे जूसां नं डाक्टरयात नं रोगं त्वःतू धकाः ला मत्वःतू, मत्वःतू। थौंकन्हय् झीथाय् रोगयात मदय्केगु, रोगयात चाहिँ नि गुवाः पना तयेगु, उकथं रोग व्याधिं मुक्त जुइया निंतिं धकाः झीथाय् नं 5 स्टार स्ट्यान्डर्डया हस्पिटल त वये धुंकल। झीथाय् नं रोबोटिक अपरेसन सम्भव जुइ धुंकल। झीथाय् नं सुं बिरामीयात ध्यबा जक खर्च याये फुपिं, इज्जत प्रतिष्ठा दुपिं खः धइगु खःसा, इमित अन मोबाइलय् चिप्स तये थें तुं माइक्रो चिप्स तयाः मनू थन जुयाच्वनी, जापानय्, अमेरिकाय् च्वनाः वासः यानाच्वनीगु प्रविधि झीथाय् नं दये धुंकल। तर अथे धकाः रोगं मुक्त, आःनिसें रोग धइगु हे दइ मखुत धकाः याये फु अवस्था, थ्व विज्ञानयागु चमत्कारपूर्णगु विकासं नं व याये फु अवस्था मरुनि, मरुनि। अय्‌जुया रोगं मुक्त जुइगु व उपाय कौशल यायेगु खः। गथे कि उमेर अनुसारं झीसं नसा त्वसायात नं हीका वनेमाः धाइ नि। 40-50 वर्ष दुगु व उमेरय् नयेगु नसा त्वसा, अले नकतिनि व गुगु कुखुरे बहिं 17-18 वर्ष दुपिं ल्याय्म्ह ल्यासेपिसं नइगु व नसा त्वसा, व हे अनुसारं न्ह्याकाच्वने फु अवस्था दु ला कि मरु? नच्चागु उमेरय् छगू स्ट्यामिना दइ, छगू पावर उकथं दइच्वनी, गुबलय् कि झीसं व चाना जक नःसां नं, छगः निगः चागः वःसां नं उकियात पचय् याये फु अवस्था दइ। तर 50 कटे जुइ धुंकल, उमेर वने धुंकल धइगु खःसा व पचय् याये फु अवस्था दइ ला कि मदइ? थुकथं समय परिस्थिति अनुसारं रोग लिसे ल्वाना वनेगु व रोग नापगु ल्वायेगु रोग प्रतिरोधात्मक क्षमता धकाः धाइ, व नं बिस्तार बिस्तारं क्षीण जुजुं वनी, कम जुजुं वनी। थुकियात झीसं वाःचाय्‌काः न्ह्याये फुगु अवस्था कथं आहार विहारयात अनुकूल कथं, प्रतिकूल कथं मखु, झीपिं न्ह्याये फु अवस्था दत धइगु खःसा अले भतिचा तन्दुरुस्त जुयाः सुस्वास्थ्यपूर्वक न्ह्याये फु अवस्था दइ। गुगु सुस्वास्थ्य प्राप्त यानाः न्ह्यायेगु धकाः धइगु स्वयं तथागत शास्त्रयागु भाषां धायेगु खःसा आरोग्य परमा लाभा सन्तुष्टि परमं धनं विस्सासा परमा ञाति निब्बाणं परमं सुखं धकाः धाइगु। रोगं मुक्त जुइगु व कामना झी सकस्यां दु। अय्‌जुयाः निरोगिता, सुस्वास्थ्य प्राप्त यानाः न्ह्यायेगु थ्व नं छगू परम लाभ खः। झीसं स्वयेबलय् ध्यबाय् जक लाभ धकाः धाइ, ध्यबाय् जक सकतां लाभ मखु। ध्यबा नं माः, ध्यबा मदय्‌कं नं चले जुइ मखु, तर ध्यबाय् जक सकतां धकाः झीसं भाःपिल धइगु खःसा व नं न्याल्ल ब्यां जुइ, द्वनी। अय्‌जुयाः झीत धात्थें व गुगु बेनिफिट धकाः धाइ, लाभ धकाः धाइ, निरोगिता लाभ याना वनेगु थ्व नं छगू परम लाभ खःसा जीवनय् सन्तुष्टिपूर्वक जीवनयापन याये सय्‌केगु थ्व नं छगू धन खः, धन खः। झीपिं गन दु अन यंक च्वने फुपिं जुयाच्वना ला कि मच्वना? छगू इलय् झीसं आः ला थौंकन्हय् का ग्यास बन्द जुइन धाल धाःसा झीत टेन्सन जुइका। मत मवल धाल धाःसा झी टेन्सन जुइका। अझ गुबलय् झीत व स्वये माःगु, थ्व स्वये माःगु जुइ, उबलय् मत मवल का, छु यायेगु ले आः? उबलय् ला झीत टिभी स्वयाच्वंम्ह खःसा टिभीया तछ्याये मास्ति वय्‌कीपिं नं दु नि, मदु ला? धायेबलय् व सन्तुष्टि न्हापा न्हापा झीपिं व ग्यास भुतू मदुगु इलय् भुतुलिइ भुतू दुयाः, मखु ला, मि दुयाः झीपिं जा थुयाः नं न्ह्यानाच्वनापिं, मत मदुगु इलय् तुकिचा जक च्याकाः नं न्ह्यानाच्वनापिं, छेँय् छेँय् लः मवःगु इलय् हाइतिइ वनाः घः बेकुं च्यानाः लः काः वनाः न्ह्यानाच्वनापिं झीपिं। तर आःयागु जीवन थुलि झीत सोफिस्टिकेटेड जुजुं, जीवन थुलि झीत सुविधायुक्त कथं न्ह्याना वइच्वन। तर गुलि गुलि सुविस्ता कथं झीपिं न्ह्याना, गुलि गुलि झीत सुविधा प्राप्त जुल, उलि उलि हे जीवनय् कम्प्लिकेसन, कम्प्लिकेटेड लाइफ धकाः धाइ, उलि उलि हे दुविधापूर्ण कथंयागु जीवन न्ह्यानाच्वंगु व अवस्था। थुकियात धाःसा झीसं ब्यालेन्स कथं बिचाः याये मफुत धयागु खःसा अन झीपिं सन्तोषपूर्वक न्ह्याये फइ मखु। च्वनादये दुःखी, न्यनादये सुखी धाइ नि। उकथंयागु व जीवनशैली पद्धतिं यानाः मनूतय्‌गु जीवनय् गन शान्ति, गन सन्तुष्टि? तर व सन्तुष्टियात नं झीसं ब्यालेन्स डाइट धाःथें तुं उकियात नं ब्यालेन्स कथं न्ह्याके फु व अवस्था दत धयागु खःसा अन सन्तुष्टिपूर्वक जीवनयापन यायेगु, तर व सन्तुष्टिता प्राप्त गु स्याटिस्फ्याक्सन धकाः धाइ, उकियात लेभलाइज सुनां याः व? उकियागु मापन, मेजरमेन्ट सुनां याः व? गुलि दत कि सन्तुष्ट जुइगु? सन्तुष्टियागु व अवस्था। तर झीसं थुइके माःगु छु ले धयागु अवस्था, घाँटी हेरी हाड निल्ने धकाः धाइ। उकथंयागु प्रवृत्तियात झीसं कःघाना वने फत धयागु खःसा, अले माःगु स्वयाः नं अप्वः जुइ हे मजुइगु कथं, आकाशय् छेँ दनिगु कथंयागु व इच्छा, कोरा कल्पना, कोरा इच्छा दय्‌काः जुल धयागु खःसा, व आकांक्षी जक मखु, महत्वाकांक्षी जुइ। ओभर एम्बिसनयागु कारणं यानाः नं मनूतय्‌त शान्ति मदु, मनूतय्‌त गु चाहिँ सन्तुष्टि धक्का लानाच्वंगु व अवस्था दइ। अय्‌जुयाः थन झीसं न्हाचः धइथें तुं गु सब्बरोगा विनिमुत्तो सब्बसन्तापवज्जिनो। आखिर व सन्तुष्टि गुमे जुल धयागु खःसा अन झीत शोक नं दइ। शोकं नं मुक्त जुइ फु अवस्था दयेमाः, तर झीत शोक दु। गुगु शोक सन्ताप अनं वइ, थनं वइ, गनं वइ। वं बी, थ्वं बी कथं जक मखु, उकियात सालाः निमन्त्रणा याना हइच्वनीपिं झीपिं हे खः। अय्‌जुयाः गुगु थौंकन्हय् झीसं जीवन व्यवस्थापनयागु खँ ल्हानाच्वना, लाइफ म्यानेजमेन्टयागु खँ ल्हानाच्वना, व म्यानेजमेन्ट अन्तर्गत झीसं मानसिक तनावयात व्यवस्थापन यायेकथं झीपिं न्ह्याये फत। स्ट्रेस म्यानेजमेन्ट धकाः धाइ थौंकन्हय्। उकियात झीसं म्यानेज यायेगु कथं सन्तुष्टिपूर्वक जीवन यापन यायेगु कथं न्ह्याये फत धकाः धयागु खःसा व जीवन नं सुखकर कथं, व जीवन नं सुखद शान्तिपूर्ण तवरं न्ह्याइगु व अवस्था दइच्वनी। अय्‌जुयाः थन गाथां थुलि जक मधाः, शोकं मुक्त जक मखु, सब्ब रोगा, सब्ब विनिमुत्तो, सब्ब सन्तापवज्जिनो, सब्ब वैरमतिक्कन्तो, वैरं मुक्त जुइ फु अवस्था दयेमाः। आः ला छलपोल छिकपिनिगु ख्वाः थ्याक्क स्वःसा, कनाच्वंम्ह नं, न्यनाच्वंपिं नं फुक्कसिगु ख्वालय् एकदम छु दु, चार्मिङ धाइ नि झीसं, एकदमै छु धाये वा, लसतां भय्‌बियाच्वंगु दु। ख्वाः स्वयेबलय् मुसु मुसु, मुसु मुसु, फुक्कं लाफिङ बुद्ध थें च्वंक। अले व तं मरु, तं मरु। तर तं दइबलय्‌गु व अवस्था, अले आः तं मरुगु मनय् छगू मैत्रीपूर्वक स्वां ह्वय्‌काच्वनागु, लसतां भय्‌बिकाच्वनागु अवस्था उथें जुइ ला? जुइ मखु। आः छलपोल छिकपिन्त सुनानं थ्याक्क ड्याडी धकाः सःति, य बा धकाः सःति, हजुर धकाः व सःया गुलि नाइसे च्वनी, हला? घ्यः थें तुं, बटर थें तुं नाइसे च्वनी। तं वइच्वनीबलय् छु धाइ? हजुर धाइ ला? छाय् धकाः धाइ नि, अझ छाय् धाःगुलिं नं अझ उके गज्याःगु नक्सां स्ट्रेस दइ का उके, हला? एकदम व छाय् जक मखु, व स्वइबलय् नं आः ला झीसं मिखां भमलम ढिस्काम्हय्सित स्वयेबलय् नं हाकनं छकः स्वःसा ज्यू थें च्वनाच्वनी का। याउँक, हला, सुमधुरपूर्ण व रसिलो कथंयागु स्वयेगु व भाव दइच्वनीसा तं वःबलय् आः थें तुं गन स्वइ? झ्वय् झ्वय् पियाः स्वइ का। म्ये नं स्वये थें स्वइ धकाः धाइ नि झीसं, मिखाय् थपाय् थपाय् ग्वः यानाः, सिम्पु मिखा नं थपाय् ग्वः मछिं जुइ का उबलय्, हला। तं वइबलय् का तं। तर व तंयात नं झीसं नियन्त्रण याये फुगु अवस्था दयेमाः। व तंयात नियन्त्रण याये निंतिं आखिर झीसं कन्ट्रोल मेकानिजम धकाः धाइ। गुगु थ्व नियन्त्रणवाद अन्तर्गत झीसं गुलि नं थ्व इन्द्रिय द्वार दु, चक्षु, श्रोत्र, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान धकाः धाइ। थ्व गुगु चक्षु मिखां छुं रूपयात खनाच्वंगु व अवस्था, श्रोत्र न्हाय्पनं छुं नं छुं ताइच्वंगु व सः, हला, व थें तुं घ्राण न्हासं छुं छुं नताइच्वंगु गन्ध, सुगन्ध, दुर्गन्धयागु अवस्था, जिह्वा यानि कि झीके गुगु म्हुतु दु, थ्व म्हुतुं नं छुं नं छुं कथंयागु रसास्वादन यानाच्वंगु, चाकु, माकु, फाकु, गज्याःगज्याःगु कथं, हला। व थें तुं काय धकाः शरीर दु, थ्व शरीरय् थीथी कथंयागु अवयव अंग प्रत्यंगत दु। अले व अंग प्रत्यंगं प्रष्टव्यायतन धकाः धाइ, व स्पर्श याःगु कथं, छुं नं छुं झीत व अनुभूति कथं, झीत अन यःगु कथं, मयःगु कथं, मन नं अथे खः, यःगु कथं, मयःगु कथं जुयाच्वंबलय् अन एक्सनयागु रियाक्सन जुइ, प्रतिक्रिया जुइ, अले तुरुन्त हे यःगु कथं जुल, उके झीपिं अट्याच जुइ, प्यपुनि। थाकुरा थें प्यपुनि, मयःगु जुल खःसा मिखा बागलं स्वये मखु धइगु व अवस्थाय् झीपिं थ्यनाच्वनी। अले थुकथंयागु हे तं धकाः धइगु नं आः जकं मदु का। तं वइबलय् ला व खने मदुगु चिमिसं धाइ नि, चिमिसं। व चिमिसं तकं नं ब्वँ ब्वँ दना वइ, ब्वँ ब्वँ दना वइ। झीसं ख्वाउँसे च्वनाः चिकुसे च्वनीबलय् चिमिसं ब्वँ ब्वँ दना वइ नि, गपाय्सकं ख्वाउँसे च्वं, चिकुसे च्वं धाःथें तुं मनय् नं यक्व तं वल धइगु खःसा चिमिसं ब्वँ ब्वँ दना वइ। अले तुइसे च्वंगु ख्वाः नं राँके जुयाः हाकुसे च्वना वनी। अले व प्रेसर नं कम कम धाःम्हय्सिगु प्रेसर नं हाइ हाइ जुजुं वनी। थुकथंयागु परिस्थिति, परिवेश झी सकस्यां दइच्वनी, तर थुकियात झीसं चाय्काच्वं। थुकियात झीसं महसुस यानाच्वनेगु कथं हे आखिर थन कनातःगु छु? रोगं मुक्त, शोकं मुक्त, अझ झीसं तं क्रोधं नं मुक्त जुइ फुगु थुकथंयागु उपाय कौशल यानाः झीपिं न्ह्याये फुगु व प्रतिपदायात झीसं निरन्तर रूपं न्ह्याकाच्वने फुगु व अभ्यास, भावितामय अभ्यासयात निरन्तरता बियावनेगु धकाः धइगु निर्वाणिक सुखपाखे झीपिं न्ह्यायेगु खः। खला निर्वाण धकाः धायेबलय् अन आश्रवयात क्षय यायेगु धकाः धाइ। आसवक्खया धकाः झीपिं प्रार्थना यानाच्वनापिं खः, इदं मे पुञ्ञं आसवक्खया धकाः। व आश्रव, हला, चाहे व कामाश्रव जु, भवाश्रव जु, दिट्ठि आश्रव जु, थीथी कथंयागु आश्रवत दु नि। चाहे झीसं मेगु कथं धायेगु खःसा रागं रञ्जित, द्वेषं दूषित, मोहं मुडित वःगु अवस्थात दइच्वनी। व मनया व खिति उकियात च्वतुक्क तुइकेगु धकाः धाइ। मनया खिति च्वतुक्क तुइकेगु धकाः मन खंपिं आखिर झीपिं ग्वम्ह दु? सुनां आः मन खनाच्वनागु दु? झीसं ला फलानाम्ह ढिस्काम्ह धकाः जक झीसं आइडेन्टिफाई धकाः धाइ, व पहिचान झीसं यानाच्वनागु दु। तर मनयात सुनां गुगु कथं पहिचान यायेगु अवस्था दइच्वनी, गथे झीसं सुइतं थासाक धाय्क न्यतलय् पाराक धाइ, छ्यनय् तौंक खौ छ्याइ, ल्हातिं कुतिं न्याइ, कुतिं न्यायेगु ल्हातिं खः, ल्हातं चाइच्वनेगु खः ला कि मखु? न्ह्याथाय् कुतिं न्या, न्ह्याथाय् झीत दायेगु या, तर गुम्ह व चाइम्ह दु, चाइच्वनेगु व तत्त्व दु, गुगु व महसुस याइगु, फिलिङ्स याइगु व तत्त्व दु। वास्तवय् थुकियात झीसं मन धइच्वना, चित्त धइच्वना। उकथंयागु व मनयात झीसं यचुपिचु यायेगु धकाः ला धइच्वना। ज्ञानमाला हालीपिन्सं नं गुबलय् जक थ्व हाकुगु नुगः यचुके फइगु हे भगवान धइच्वना नि। तर वास्तवय् थन नं नुगः यचुपिचु हे खँ वइच्वन। नुगःयात नं झीसं पवित्र यायेगु धकाः खँ वइच्वन। आखिर व पवित्रतायागु चिं कथं झीपिं न्हाचः सुरुवातय् धइथें तुं व पुण्यरूपी साबुं झीके बल्लात क्वातुल धयागु खःसा अले झीसं बांलाक वसः ही फइ का। वसः न्हापा न्हापा ला व ग्वारा साबं जक ज्वनाः वसः हयाच्वनापिं मखु ला झीपिं? अथलय् जक वसः हयाच्वनापिं खः। तर आः थौंकन्हय् वसः हयेगु व अथः धाःगु ला गनं गन का। खँ हे मखने धुंकल व अथः धाःगु। आः ला झीसं छेँय् छेँय् व छु धाइ, वसः हयेगु अथः छु? व गु धयाच्वना, आः ला व मखु, आः ला फुक्कं वासिङ मसिन का। बिचरा व वासिङ मसिनयात निन्हु स्वन्हु जक फिनागु वसः जूसा जक वं यचुपिचु जुइक हियाबी फु का वं। हला। अले खिति थाक्क छु धाइ व, मला, स्वये गथे स्वंगः खिति थाःगुपति वसः, अले वासिङ मसिनय् तयाः बिचरा गुलि चाःहिलाच्वनीगु। न्ह्यागु हे कथं उके पाउडर ति, डिटर्जेन्ट पाउडर तन, न्ह्यागु हे कथं बांबांलाः वल धाःसां नं वं झी वसः हइबलय् छु ब्यंक धाइ ला कि छु धाइ, हला? बांलाक ब्याक्क, वसः खँग्वः मवइच्वनी, हला? वसः एकदम ब्याक्क धकाः झीसं गु वा थातुमतु थाय् थ्यन तुं ब्वब्व स्यायेगु धाइ मखु ला? बिचरा व वासिङ मसिनं उकथं ब्वब्व स्याइ मखु। वं ला छगू हे स्वरूपं फन फन चाःहिकेगु खः, हला? आः ला फन फन चाःहिकाः वसः हयेबलय् याउँसे च्वंपिनि उलि जक याउँसे च्वं ला, न्हाचः धइथें तुं का, सुविधां दुविधा। व वसःयात हानं गंका बीम्ह माला वल का। आः गंका बीम्ह नं दयावल, हला? वसः हि नं हिउ, लिपा एकछिन वं गंका नं ब्यू, वं मगंकूसा हाकनं पिने तइतय्‌बलय् अझ हाकनं उकी नं गंका ब्यू वल। तर गंकेया निंतिं अन हानं अफ यायेगु, अन यायेगु, अन झीत हाकनं उकथं नं हाकनं ग्वाहालि याइम्ह माल का। थ्व का सुविधां दुविधाय् लाकी धाःगु। धायेबलय् थन गु झीसं वसः हिउ कथं खँ ल्हानाच्वना, व ब्याक्क वसः हिउ कथं झीसं नं थ्व नुगः, थ्व मनयात यचुपिचु याना वनेगु व अवस्थाय् झीपिं न्ह्यायेगु वास्तवय् थन पुण्यरूपी साबं थायेगु कथं न्ह्यानाच्वनागु खःसा, जिं न्हाचः सुरुवातय् मेगु छगू गाथा नं ब्वनागु खः कि किंसु याव जरा साधु, किंसु साधु पतिष्ठिता, किंसु नरानं रतनं, किंसु चोरेहि न दुर्हन्ति। थ्व संयुक्त निकायलय् छगू उल्लेख जुयाच्वंगु जरा सुत्त धकाः धाइ महत्त्वपूर्ण सूत्र, गु थ्व न्ह्यसःया रूपय् दु। आः थन न्ह्यसः, अले तथागत शास्तां कनाबिज्याःगु व लिसःयात जक जिं थन संक्षिप्तं कने। जि नं थन हथाय् चाये धुन। फोन वःवलं जुइ धुंकल। तर आः थुगु गाथां झीत कनाच्वंगु छु लय् धयागु अवस्थाय् मनूत उमेर ला वनी, उमेर मवनीपिं सु दु? गुलि गुलिसितं झीसं धाइ का, ओहो, छ ला न्ह्याबलें स्वयेबलय् उत्थें सदाबहार धकाः धाइ नि। एकदमै झीसं व स्वइच्वन, व च्वछायाः झीसं एभरग्रिन, एभरग्रिन धकाः धाइ नि। तर पिने स्वयेबलय् व एभरग्रिनसां नं दुने दुने एभरग्रिन जुयाच्वनीपिं सु दु? मनूया दुने व क्षीण जुजुं स्यना वन, न्हना वन, फुना वनाच्वंगु व झीसं गुलिं लाया मिखां खनीगु दइ, गुलिं मखनीगु दइ, गुलिं अन ब्लड टेस्ट याये धुंकाः तिनि का थ्व व धकाः धायेफु व अवस्था दइ थें तुं थन उमेर वंलिसे आखिर झीत गुगु ज्याखलय् दइगु व बुढेसकाल तक नं छु गुगु व उत्तमगु ज्याखँ जुयाच्वनी हं। व थें तुं किंसु साधु पतिष्ठिता, मनूयागु जीवनयात प्रतिष्ठित याइगु, हला, छुकिं प्रतिष्ठित याइ धकाः नं थन उल्लेख यानातःगु दुसा, किंसु नरानं रत्नं, मनूतय्‌गु जीवनय् व रत्न धकाः धइगु छु खः? अले खुँ खुया मयंकीगु व ज्याखँ व तत्त्व धकाः धइगु छु खः धकाः थन न्यनातःगु का। आः थन तथागतं लिसलय् स्पष्ट जुइक हे कना बिज्यात, शीलं याव जरा साधु, सद्धा साधु पतिष्ठिता, पञ्ञा नरानं रत्नं, पुञ्ञं चोरेहि न दुर्हन्ति धकाः वसपोलं कना बिज्यात। अय् धइगु उमेर वंलिसे नं झीत ज्याख्यलय् दइगु धकाः धइगु आखिर व छगू अनुशासनयुक्त जीवन खः। अनुशासनयुक्त जीवन यानि कि शीलय् प्रतिष्ठित जुयाः न्ह्याःगु सदाचारयुक्त जीवन नं थ्व छगू महत्त्वपूर्ण पाटो जुयाच्वनीगु खःसा, अले झीगु जीवनयात प्रतिष्ठित छुकिं याइ? झीत गुगु इज्जत प्रतिष्ठायुक्त कथं गुगु झीसं आशा कयाच्वनीगु खः, गुकैत झीसं आकांक्षी जुयाः झीपिं न्ह्यानाच्वनीगु खः, थन तथागतं सद्धा साधु पतिष्ठिता, श्रद्धा आश्रित जुयाः, श्रद्धापूर्वक, आस्थापूर्वक, विश्वासपूर्वक जीवन यापन याये फुगुलिं झीगु जीवनयात प्रतिष्ठित दय्‌कातइगु खःसा, मनूतय्‌गु जीवनय् पञ्ञा नरानं रतनं, कि मनूतय्‌गु जीवनय् व रत्न धकाः धइगु धात्थेंगु रत्न प्रज्ञा रत्न खः। तर झीसं आः रत्न भाःपिया च्वनागु, हला, थुलि क्यारेट दु, उलि क्यारेट दु, हला, लुँयागु नं क्यारेटया खँ ल्हाइ, 24 क्यारेट ला, मखु ला, वा चाहिँ नि 18 क्यारेट ला, अझ तुयु लुँ नं वल का थौंकन्हय् ह्वाइट गोल्ड धकाः, गुलिं ला झीसं सी हे मखु का। ए, व पहिला गय् तुइसे च्वं, तर व झन थिकयु नं जुयाच्वनी हं। हिरा नं अथे, आः जर्किन हिरा ला, छु हिरा, हला? तर गुलिं हिरा धकाः धइगु, हला? आः व हिराया बारे स्यूपिसं उगु ज्वारातयु खँ ल्हाइ, गुकिं तीबलय् झीत छगू प्रतिष्ठाया अनुभूति जुइ। भ्वय् वनेबलय्, ज्वाँय् ज्वाँय् तिया वनेबलय् उपासिकापिनि मन याउँ मजू ला? याउँ हो। तर याउँसे च्वं थें हाकनं छु झ्यातुइ, मनय् डर त्रास दइ। मोटरसाइकल वयाः झ्वाट्ट साला यंकूसा छु याउ? अले थौंकन्हय् हानं अज्याःगु पसः नं वल। थ्व सक्कली मखु, नक्कली सुन धकाः च्वयातःगु पसःत नं वल नि। हला। आः नां दुपिं, इज्जत दुपिं, प्रतिष्ठा दुपिं, इमिसं व नक्कली त्यूसां नं सक्कली थें च्वनी। तर उपासिकापिनिगु मिखां ला हानं सक्कली व नक्कली ला छुट्टै जू जुइ नि, मजू ला? जू हं। आः मजू खःसा ला फुक्कसियां हानं वया नक्कली ब्वाँय् वनी, जू जुयाः ला सक्कली नि। तर आः थन धायेत्यनागु छु लय् धइगु अवस्था, न्ह्याक्व हे कथं झीसं व छाय्‌पिउ धकाः धा, आखिर व छाय्‌पिलिं गथे व समाजय् झीत प्रतिष्ठायागु अनुभूति जुइ, गथे झीपिं पलख जक जूसां उकिं थःत सम्मानपूर्ण विधियुक्त कथं झीसं व अनुभूति याइ, उकथं व हे जक सकतां मखु, व व्यवहार समृद्धि सत्य कथं उकियात भाःपियाच्वनागु खःसा, व एब्सोल्युट ट्रुथ कथं, गुकियात यथार्थ कथं झीसं भाःपियावंबलय् व जक रत्न मखु। व रत्न सिकं नं आखिर बुद्धि विवेकपूर्णयुक्त कथंयागु जीवन यापन याये फुगु, व प्रज्ञायुक्त कथं जीवन झीपिं हने फुसा, व धात्थेंगु रत्नयुक्त कथं झीपिं न्ह्याये फइ। गुबलय् कि वावः फय्वः जूसां धैर्यतापूर्वक, सहनशीलतापूर्वक जीवन याये सःपिं जुइ। मखु ला धइगु खःसा उकथंयागु प्रज्ञा, बुद्धि विवेकयुक्त कथंयागु जीवन यापन याये सःपिं मजुल धइगु खःसा झीगु जीवनय् वावः फय्वः जुइबलय् अन थःत थम्हं भाःपी फु अवस्था दइ मखु, दइ मखु। जीवनय् ला छु जुइ गय् जुइ सुनां धाये फइ? थ्व सुनां धाये फु अवस्था दइ मखु। चाहे जीवन जू, चाहे मृत्यु जू, झीगु जीवनलिसे स्वापू दुगु हर ख्यः, हर विधि व व्यवहार थुकथं न्ह्यानाच्वनी धइगु व मनस्थिति, व मानसिकता झीके दत धइगु खःसा थुकथंयागु बुद्धि विवेक प्रज्ञा, चाहे व श्रुतमय प्रज्ञा जू, चाहे व चिन्तनमय प्रज्ञा जू, चाहे व भावनामय प्रज्ञा जू, थुकियात झीपिं कःघाना वनेगु कारणं यानाः हे गथे थन अले परित्राण, महापरित्राण पाठ जुइबलय् आलोक सूत्र पाठ जुइतिनि का। व आलोक सूत्रय् नं तथागत शास्ता समक्ष गुम्ह आलोकं प्रष्ट जुइकया भगवान शास्तायाके न्यनीगु खः कि किं सुधवित्तं पुरिसस्स सेट्ठं, किं सुसुचिन्नो सुखमावहाति, किं सु हवे साधुतरं रसानं, कथं सुजीविं जीवितमाव सेट्ठं। वास्तवय् थन न्यनातःगु ला छु कि मनूतय्‌गु निंतिं धात्थेंगु धन सम्पत्ति धइगु छु? भगवान बुद्धं सद्धिधवित्तं पुरिसस्स सेट्ठं, आखिर श्रद्धा आस्था धकाः धइगु व छगू धन खः। उकियात आरक्षा सुरक्षा यायेमाः। किं सुसुचिन्नो सुखमावहाति, छुगु कथं जीवन हंसा, जीवन यापन याःसा व जीवन सुखकर जुइ। तथागतं लिसलय् आज्ञा जुया बिज्याइ, धम्मो सुचिन्नो सुखमावहाति, धर्मय् प्रतिष्ठित जुयाः धार्मिक रूपं जीवन यापन याइगु स्वभाव प्रवृत्तियात थुइका सीका जीवन यापन याइपिनिगु जीवन सुखकर जुइ। खालि धलं दनेवं जक जीवन सुखकर जुइ मखु। वास्तवय् आखिर थःपिनिगु गु चाहिँ नि स्वभाव धर्मयात सीका थुइका वंपिनिगु जीवन उच्चतरगु कथं जुइ। अय्‌जुयाः थन कथं सुजीविं किं सु हवे साधुतरं रसानं, जीवनय् नस्वाः वःगु वा चाहिँ नि रसास्वादन कथं व मिष्ठान्न नसा त्वसा धइगु छु धकाः न्यनातःगुलिं तथागतं सच्चं हवे साधुतरं रसानं, कि रस मध्ये कस्तुद्यंया रसास्वादन वइगु कथं मिष्ठान्न स्वाद गु चाहिँ नि चाकु माकु छु कथं झीत यःगु खः, व धात्थेंगु सवाः, गुगु सवाः म्हुतुइ तल घुटुक्क यात तना वनेगु तन मवनीगु कथंयागु सवाः नं दु। व सवाः धकाः धइगु सत्य रस खः। परमार्थ सत्ययात, चतुरार्य सत्ययात वसपोलं थन उजागृत याना बिज्याःगु खःसा, कथं सुजीविं जीवितमाहुः श्रेष्ठं, छुगु कथं जीवन यापन, जीवन हंसा व जीवन श्रेष्ठमय जुइ, उच्चतरगु जीवन जुइ, व जीवन सकस्यां निंतिं उदाहरणीय जुइ, उल्लेखनीय जीवन जुइ, तथागतं प्रष्ट जुइक हे लिसः बिया बिज्याइ कि पञ्ञा जीविं जीवितमाहुः श्रेष्ठं, प्रज्ञा प्रतिष्ठित, प्रज्ञानुकूल हंगु जीवन धात्थेंगु उच्चतरगु जीवन जुइ धकाः कनातःगु कथं नं झीसं थन धाये फु कि मनूतय्‌गु रत्न धकाः धइगु वास्तवय् प्रज्ञारत्न हे खःसा, अले थन मेगु न्यनातःगु दु, किंसु चोरैः न दूर हन्ति, मनूया धन खुया मयंकीगु व धन, खुया मयंकीगु व तत्त्व छु ले सा? खुया ला यंकी, व यंकी, थ्व यंकी, ग्यायेमाः झीपिं। सिसी क्यामेरा तइतःसां नं, अले व हाकुगु चस्मा तया वल धइगु खःसा, अले अन हाकनं व मोटरसाइकल गयेबलय् व हेलमेट पुना वल धइगु खःसा, अन ला हानं छु जुइ? अन वं ध्वंलाये फुगु ज्या ला दु। सिसी क्यामेरां नं फुक्कं ठ्याक्क थें धाये फुगु अवस्था दइ मखु। तर थन तथागतं लिसः ब्यूगु कथं खुं खुया मयंकीगु व ज्याखँ व तत्त्व धकाः धइगु थन वसपोलं पुण्यं चोरैः न दूर हन्ति, झीसं यायेगु व पुण्य, झीसं यायेगु योगदान, उकियात सुनां हे खुया यंके फइ मखु, सुनां हे लाका काये फइ मखु। अय्‌जुयाः थन थौं झीसं थ्व यानाच्वनागु वास्तवय् ज्याखँ नं पुण्य धर्म झीसं सञ्चय यानाच्वनागु खःसा, थः थिति, थः परिवार, सम्बद्ध परिवार, थः थिति इष्टमित्रपिं, धर्मबन्धुपिं सकसितं ब्वनाः आमन्त्रण यानाः झीसं मन यंकेगु, मनय् स्वां ह्वय्‌केगु, चित्त प्रसन्नताया निंतिं मनयात गुगु अनुबल प्राप्त जुइगु कथंयागु ज्याखँ झीसं यानाच्वनागु खः, थ्व ब्याक्क पुण्य खः। थुगु कथंयागु यानाच्वनागु पुण्ययात खुं खुया यंके फुगु अवस्था दइ मखु। वास्तवय् थुकथंयागु सन्देशमूलक उपदेशत थन प्रत्येक गाथा वाचनय् प्रत्येक सूत्रय् वइच्वंगु दु। थुकथंयागु पाठ, परित्राण पाठ, महापरित्राण पाठ थन न्हिच्छियंकं जुइ। वसपोल श्रद्धेय भिक्षु महासंघरत्नपाखें दकलय् न्हापां सामूहिक रूपं पाठ जुइ। अले हाकनं निम्ह निम्ह च्वनाः खुगू युगल कथं पाठ जुइ। अले अन्तय् आटानाटिय खः सूत्र पाठ जुइबलय् प्यम्ह च्वनाः पाठ जुइ। अले हाकनं सामूहिक कथं पाठ जुइ। थुकथं न्हिच्छियंकंया हाकनं छकः शोक रोग मदय्‌क भिं उसाँय् व ताःआयुया कामना सहित सम्बद्ध परिवारपिं सकसितं नं जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा। गुलि नं थन उपस्थित जुयाच्वनादीपिं छलपोल छिकपिं दाता उपासक उपासिकापिं दु, सकसितं नं सुखी निरोगी आयु आरोग्यता कामना सहित सकस्यां छेँय् छेँय् नं स्वस्ति शान्ति मंगल जुइमा। अले झी सकल परिवारपिं थन दुपिं जक मखु, उपस्थित जक मखु, अनुपस्थितपिं नं सात समुद्र पार तापालय् वनाच्वंपिं, परदेशय् वनाच्वंपिं मचाखाचापिं, इमित नं सुखी निरोगी आयु आरोग्य जुइमा धकाः हाकनं छकः अन्तय् शोक रोग मदय्‌क भिं उसाँय् व ताःआयुया कामना सहित थौंया थ्व उपदेश थन गुगु कनेगु अवसर चूलानाच्वन। थुगु उपदेशया लागि थुगु विहारया आवासीय प्रमुख जुयाच्वना बिज्याःम्ह वसपोल शान्त सिद्धार्थ वसपोलप्रति नं, व थें तुं शान्त शोभनप्रति नं गुगु साधुवाद देछासें विहारयागु नं उत्तरोत्तर उन्नति प्रगति कामना यासें हाकनं छकः सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थ्व परित्राण पाठ, महापरित्राण पाठ सम्बन्धी उपदेश थन हे क्वचाय्‌के। सकसितं साधुवाद।